हेलो दोस्तों, मां आहियां मंज़ूर मेमन। सिंध में समाजी तब्दीली जे हवाले सां हीउ जेको असांजो उमेद ऐं उत्साह जे उनवान हेठि लेक्चर सीरीज़ जो सिलसिलो आहे, इन जो अॼु ही असांजो लेक्चर आहे 11। ऐं अॼोके लेक्चर में असां डिस्कस कंदासीं कुझु अहम नुक़्ता हिन मॉडर्निज़म जा। ऐं उन खां पोइ असां नेक्स्ट लेक्चर में वरी पोस्ट मॉडर्निज़म जे बारे में डिस्कस कंदासीं। सो इन खां अलावा असां इहो आख़िर में सॼो पूरो इन जो अहातो कंदासीं, इन खे रीकेप कंदासीं त जेको कुझु असां पोइ नुक़्ता जेके डिस्कस करे आया आहियूं उन सभिनी खे समराइज़ करे ऐं पोइ ॾिसंदासीं त असांजी हींअर जी सूरत हाल कहिड़ी आहे ऐं कंहिं बि क़ौम जी तरक़ी ऐं ख़ुशहाली ऐं उनजे तनज़ुली ऐं तबाही जे पुठियां कहिड़ा कारण आहिनि, सो उन खे असां कैप्चर कंदासीं। सो हाणे शुरूआति कयूं था। सो हिते मूं फ़िलहाल उहे लिखिया आहिनि त आख़िर में असां हिनखे आख़िर में डिस्कस कंदासीं। बाक़ी हाणे मॉडर्निज़म जो ॿियूं शयूं त असां डिस्कस करे आयासीं, पर कुझु चंद शयूं अहिड़ियूं इम्पॉर्टेंट आहिनि, उहे इहे त मॉडर्निज़म में यानी गुज़िरियल सदी में असल में जेका वॾे में वॾी ईजाद हुई, ईजादुनि मां हिकिड़ी ईजाद हुई कंप्यूटर जी ईजाद। ऐं कंप्यूटर जी ईजाद सां तमामु वॾी साइंसी तरक़ी थी आहे ऐं उन कंप्यूटर जी ईजाद जी बदौलत इंडस्ट्रीज़ में तमामु वॾी तरक़ी थी आहे। हर शइ जी ऑटोमेशन थी वई आहे ऐं उन सां गॾु डिजिटल कंट्रोल सिस्टम्स अची विया। सो डिजिटल कंट्रोल सिस्टम्स जे अचण सां तमामु वॾो रिवोल्यूशन आयो आहे असांजी मॉडर्न सोसाइटी में। ऐं उन सां बेशुमार मौक़िया, जॉब अपॉर्चुनिटीज़ जा मुयसरु रहिया ऐं वर्ल्ड वाइड हिन में फ़ाइदो पियो। पर हाणे इहो असांखे ॾिसणो आहे त जॾहिं इन मॉडर्निज़म दौर में जॉब अपॉर्चुनिटीज़ जे लाइ कहिड़ी शइ ज़रूरी आहे, त जीअं असांजे नौजवाननि खे इहा ख़बर हुजे त उहे इन लाइ तयारु हुजनि। त मॉडर्निज़म में जेके जॉब्स आहिनि, जॉब सिक्योरिटी जे लाइ जेका इम्पॉर्टेंट शइ आहे उहा इहा आहे त तव्हांजी कंहिं बि सब्जेक्ट में, टेक्निकल सब्जेक्ट हुजे या कहिड़ो बि फील्ड हुजे, नॉन टेक्निकल ई छो न हुजे, पर उन में स्पेशलाइज़ेशन इज़ मस्ट इन ऑर्डर टू सिक्योर जॉब। तव्हांखे हाई पेड जॉब मिलंदो, वॾी पघारूं, मुराहतूं, जेकॾहिं तव्हां उन कंहिं ख़ासि सब्जेक्ट में तव्हांजी स्पेशलाइज़ेशन आहे। सो इहो जॉब जे हवाले सां, मईशत जे हवाले सां ऐं नौकिरियुनि जे हवाले सां, अपॉर्चुनिटीज़ जे हवाले सां इहा रिक्वायरमेंट हुई त तव्हांखे बहितर जॉब, बहितर मुआशी अपॉर्चुनिटीज़ हासिलु करण जे लाइ तव्हां पंहिंजी कहिड़ी बि फील्ड में स्पेशलाइज़ेशन ज़रूरी हुई। पर हाणे छा थियो जो तक़रीबन 90s, अर्ली 90s खां वठी, यानी जेकॾहिं असां ॾिसूं उनखे त रूस जे डाउनफॉल खां पोइ, सोवियत यूनियन जे डाउनफॉल खां पोइ, रूस जे टुटण खां पोइ असल में हीउ जेको नओं दौर शुरू थियो आहे उनखे असां चऊं था इंफॉर्मेशन एज। हालांकि सनत त हींअर बि आहे, इंडस्ट्रीज़ हाणे बि आहिनि, पर इहा जेका तब्दीली आई उहा इहा थी त इंफॉर्मेशन एज हाणे असां दाख़िल थी वियासीं। ऐं छो त इहो डिजिटल कंट्रोल सिस्टम्स अची वियो, 90s में कंप्यूटर सिस्टम्स डिजिटलाइज़ थी वियो ऐं माइक्रो प्रोसेस बेस्ड इंडस्ट्रीज़ सॼी डिजिटलाइज़ थी वई। हर शइ जेका आहे कंट्रोल सिस्टम ते, कम्युनिकेशन नेटवर्क्स अची विया ऐं मोबाइल फ़ोन्स अची वियूं। सो हर शइ इंडस्ट्री ऑटोमेट थी वई। सो इहे असांजो मॉडर्निज़म में जेको सनती दौर हो, उहो सनती दौर तरक़ी करे इंफॉर्मेशन दौर में दाख़िल थी वियो तक़रीबन 90s खां वठी। सो इहो 90s वारो जेको ॾहाको आहे उहो ॾहाको, ऐं असां हिन सदी जा ॿ ॾहाका टे में असां हलूं पिया, त इहे 35 साल इहो आहे इंफॉर्मेशन एज। हाणे इन इंफॉर्मेशन एज में बेशुमार जॉब अपॉर्चुनिटीज़ बि आहिनि, पर उनजो हिकिड़ो ड्रॉबैक इहो आहे त भई इंफॉर्मेशन एज जे करे हर शइ ऑटोमेट थी वई, मशीनियूं ऑटोमेट थी वियूं, त हाणे त तव्हांजा जॉब्स ख़तमु थी वेंदा। सो इहो त मसइलो हो उन्हनि कंट्रीज़ में जिते इंडस्ट्रियलाइज़ेशन थियल आहे। असांजे पाकिस्तान में उन लेवल जी इंडस्ट्रियलाइज़ेशन कोन्हे का जहिड़ी यूरोप में आहे। सो असांजा मुदबर इहो लेक्चर त ॾींदा आहिनि, पंहिंजी तक़रीर में ॿुधाईंदा त जॉब्स अपॉर्चुनिटीज़ ख़तमु थी, पर उनखे इहा ख़बर कोन्हे त असांजी डायनामिक्स डिफरेंट आहे। पाकिस्तान जी डायनामिक डिफरेंट आहे। पाकिस्तान अञा उहो डिजिटलाइज़ थियो कोन्हे को।
पाकिस्तान में उन लेवल जी इंडस्ट्री कोन्हे का जो चइजे त असां वटि इंडस्ट्रियल वर्कर आहे जंहिंजा जॉब्स ख़तम थी वेंदा। सो इन खां असांखे क्लियर हुअणु घुरिजे। तोणे जो इंडस्ट्री पाकिस्तान में जेका आहे उहा उन लेवल जी इंडस्ट्री कोन्हे, इहे सिर्फ़ु असेंबली लाइन्स आहिनि। मशीनरी सॼी असांजी ॿाहिरां थी अचे। इवन जेकॾहिं कंहिंखे का फैक्ट्री खोलणी पए त हिन फैक्ट्री जो सॼो सामान ए खां ज़ेड ताईं सॼो ॿाहिरां थो अचे। उहा असेंबली बि हिते थिए, मोटर्स, स्पेयर पार्ट्स, हर शइ ॿाहिरां थी अचे। सो असां वटि सिर्फ़ु प्रोडक्शन थिए थी जेके लोकल फूड प्रोसेसिंग आहे ऐं ॿिया कुझु ॿियूं शयूं आहिनि, या इवन जेकॾहिं स्टील मिल बि आहे असां वटि कराची में, या अहिड़ियूं ॿिया इदारा आहिनि, त उन्हनि इंडस्ट्रीज़ में बि सॼो इक्विपमेंट ॿाहिरां थो अचे। ट्रांसफॉर्मर्स थी विया, पावर सिस्टम थी वियो, पावर जनरेशन जो सामान थी वियो, मोटर्स थी विया, डिजिटल कंट्रोल्स थी विया, कार्ड इलेक्ट्रॉनिक्स, हर शइ असांजी इंडस्ट्री जी ॿाहिरां थी अचे। सो असांजो वर्कर एतिरो इफेक्टेड कोन्हे को, इहा ॻाल्हि ज़हन नशीन करणु घुरिजे। हा, बाक़ी इहो आहे त इन इंफॉर्मेशन एज जे करे जेकॾहिं जॉब्स ख़तम थींदा त उहे असांजे मुल्क में ख़तम कोन थींदा, छो त असांजो मुल्क अञा उहो इन लेवल जो इंडस्ट्रियलाइज़ेशन थी कोन्हे का। इहे यूरोपियन कंट्रीज़ ऐं जेके तरक़ी याफ़्ता मुल्क आहिनि उते इहो मसइलो आहे, इहो उतां जो मसइलो आहे। इन खे असां लिंक जेकॾहिं कंदासीं पंहिंजे मुल्क सां त इहो ग़लति आहे। सो इन खां क्लियर हुअणु घुरिजे त असांजे नौजवान खे इहो डपु न हुअणु घुरिजे जो हरूभरू हुन में गैर यकीनी थिए त असांजी नौकिरी हली वेंदियूं। न, ॿियो इहो त इंफॉर्मेशन एज में वरी पंहिंजी जॉब सिक्योर करण जे लाइ तव्हांखे स्पेशलाइज़ेशन जी ज़रूरत न हूंदी आहे। त इहो फ़र्क़ु तव्हां सम्झो। इंडस्ट्रियल एज में तव्हांखे स्पेशलाइज़ेशन जी ज़रूरत आहे, पर जॾहिं इंफॉर्मेशन एज में असां आहियूं त इंफॉर्मेशन एज में यू डोंट हैव टू बी स्पेशलाइज्ड इन सर्टन सब्जेक्ट। इंफॉर्मेशन एज में यू हैव टू बी स्किल्ड इन डिफरेंट ट्रेड्स। मुख़्तलिफ़ शयुनि जा में तव्हांजा स्किल्स जेतिरा वधीक हूंदा तव्हांजी जॉब ओतिरी सिक्योर हुजे, तव्हांजे लाइ जॉब अपॉर्चुनिटीज़ ओतिरियूं वधीक हूंदियूं। सो यू हैव टू बी स्मार्ट इंस्टेड ऑफ स्पेशलिस्ट। सो इहो इंफॉर्मेशन एज जो असांजे नौजवान खे ज़हन में ॻाल्हि विहारणु घुरिजे त ही इंफॉर्मेशन एज जे असांजे दौर में आहियूं, ऐं इंफॉर्मेशन एज में जेकॾहिं तव्हां पंहिंजो मुआशी ऐं सूरत हाल बहितर बनाइण था चाहियो जॉब्स जे हवाले सां, त देन यू हैव टू लर्न मोर स्किल्स। तव्हांखे जेतिरा घणा स्किल्स हूंदा ओतिरो तव्हांजे लाइ अपॉर्चुनिटीज़ तमामु घणियूं हूंदियूं। सो इहो तव्हांखे ज़हन नशीन करणु घुरिजे। बाक़ी इहो तव्हां विस्तार चयो त को असांजी जॉब्स ख़तमु थी वेंदी। हा, हाणे अॻिते हलूं था त इन इंफॉर्मेशन एज जे करे छा थियो, सोशल मीडिया अची वई, ऐं हाणे छा थो थिए त जीअं असां इहो डिस्कस करे रहियासीं त मॉडर्निज़म में इनफ़रादियत ऐं शख़्सी आज़ादियुनि, ख़ुदि मुख़्तियारी, अकुलियत सम्झ, माना माण्हू जेको फ़ैसिलो करे थो पाण थो करे, पर छा इहो हाणे इंफॉर्मेशन एज में मुमकिन आहे? इहो न आहे, छो त हाणे सोशल मीडिया जे इन्फ्लुएंस जे करे असां सॼो ॾींहुं सोशल मीडिया ते आहियूं, जेका टेलीविज़न ते एडवर्टाइज़मेंट अचे थी हर शइ, त असां असल में हींअर कंज़्यूमर्स थी विया आहियूं, ऐं असां जे हिन एज में रहंदा इहा कंज़्यूमरिज़म आहे। ऐं हिन में असां जेको बि फ़ैसिलो कंदा आहियूं, असांजी जेके बि चॉइसिस हूंदियूं आहिनि उहे असांजूं पर्सनल चॉइसिस कोन हूंदियूं आहिनि। उहो असां जेको कुझु ॾिसूं था असां इन्फ्लुएंस थी ऐं उन मुताबिक़ असां फ़ैसिलो कयूं था, उहे शयूं ख़रीद था कयूं ऐं उन मुताबिक़ हलूं था। माना असांजी पर्सनल चॉइस हींअर इन्हनि कंपनीज़ जे एडवर्टाइज़मेंट जे हथ में आहे, उहे असांजे नफ़्सियात खे कंट्रोल था कनि। सो इट इज़ वेरी इंपॉर्टेंट टू अंडरस्टैंड त हींअर जेका डायनामिक्स जेका चेंज थी आहे सोसाइटीअ जी इंफॉर्मेशन एज जे अचण सां, उन सां असांजे नफ़्सियात ते कहिड़ो असरु पियो आहे। असांजी नफ़्सियात ते इहो असरु पियो आहे त असां हींअर को बि पंहिंजो इनफ़रादी तौर ते फ़ैसिलो कोन था कयूं। जेको फ़ैसिलो कयूं था असांखां लाशोरी तौर ते इन्हनि एडवर्टाइज़मेंट जे सूरत में करायो थो वञे। अहिड़े नमूने सां सोशल मीडिया या टेलीविज़न आहे, उन्हनि ते बि जेका पब्लिक टॉक ऐं डिबेट्स थींदियूं आहिनि या जेके पॉलिटिकल टॉक्स हलंदा आहिनि शोज़, इहे बि असां ते इन्फ्लुएंस कंदा आहिनि, जंहिंखे ही चवंदा आहिनि त पब्लिक डिस्कोर्स तव्हां कहिड़ो नैरेटिव आवाम में पैदा कयो था। सो मीडिया जेकॾहिं कंहिंखे कंहिं सियासतदान खे ग़लति ॻाल्हाईंदी त अल्टीमेटली पब्लिक जो ओपिनियन बि उनजे लाइ ओड़ो थींदो। सो इहे दे आर ओपिनियन मेकर्स, माना असांखे पंहिंजे तरफ़ां को बि फ़ैसिलो करणु कोन था ॾियनि, हू जेको डिसाइड कनि था असां उहो ॿुधी ऐं हुनखे फॉलो था कयूं। सो माना इनफ़रादियत त हिकु लिहाज़ खां ख़तमु थी वई, असांजो को बि इनफ़रादी फ़ैसिलो कोन थियो। ॿियो इंफॉर्मेशन एज जे करे, हिन सोशल मीडिया जे करे हींअर जेके दुनिया में वॾियूं वॾियूं कंपनीज़ आहिनि उहे एडवर्टाइज़मेंट कंदियूं आहिनि।
ऐं हींअर एतिरो थी वियो आहे जो हाणे आर्टिफिशियल इंटेलिजेंस जे अचण सां इहो थियो आहे त तव्हां जेके बि असां फ़ैसिला कंदा आहियूं उहे आर्टिफिशियल इंटेलिजेंस असांजे साम्हूं उहा एडवर्टाइज़मेंट ॾींदी आहे। तव्हां का बि वेबसाइट तव्हां डेली यूज़ कंदा आहियो, तव्हांखे ऑटोमेटिकली उन वेबसाइट ते जेकी एडवर्टाइज़मेंट ईंदी उहा तव्हांजे रवैयनि जे मुताबिक़ हूंदी। सो हाणे सोशल मीडिया दुनिया जे समूरनि क़ौमुनि में हिकु हिकु माण्हूअ जे जेके तौर तरीक़ा आहिनि, उन्हनि जा रवैया आहिनि, उन्हनि जी जेका नफ़्सियात आहे, उन्हनि खे उन्हनि कैप्चर कयो आहे। उहा सॼी डेटा कंहिं बि क़ौम जी उन्हनि जे डेटाबेस में वञी जमा थिए थी ऐं हुननि वटि तमामु एडवांस्ड कंप्यूटर प्रोग्राम्स ठहियल आहिनि जेके मिनट टू मिनट सॼी दुनिया में हिकु हिकु माण्हूअ जे सॼो हाल अहिवाल हुन वटि रिकॉर्ड आहे त हीउ माण्हू जो तरीक़ो रवैयो कहिड़ो आहे, हिन जा कहिड़ा शौक़ु आहिनि, हिन जूं तरजीहूं कहिड़ियूं आहिनि, हिन जूं फीलिंग्स कहिड़ियूं आहिनि, कहिड़ियूं शयूं जेको हिक ॿिए सां शेयर थो करे। सो असांजे सॼी टोटल नफ़्सियात खे हू स्टडी कनि था, हुननि वटि सॼी इंफॉर्मेशन मौजूदु पई आहे। छो त इन खे जीअं फेसबुक आहे या ॿी सोशल मीडिया आहे, दीज़ आर द टूल्स ऑफ द मॉडर्न कैपिटलिस्ट सोसाइटी ऐं वॾियूं कॉर्पोरेशन्स आहिनि जेके पूरी दुनिया जे मुल्कनि जे माण्हुनि जी नफ़्सियात खे रीड थियूं कनि। दे रीड देयर माइंड्स, इन खे चइबो आहे माइंड रीडिंग। त तव्हांजो जेकॾहिं मां ज़हन पढ़ी वञा त पोइ मूंखे ख़बर हूंदी तव्हांजे ज़हन में कहिड़ा ख़्याल हलनि था, तव्हांजो तरजीहूं कहिड़ियूं आहिनि, तव्हां छा पिया कयो, तव्हांजी चॉइसिस कहिड़ियूं आहिनि, त मां उन हिसाब सां तव्हांखे उहे शयूं ऑफर कंदुसि जेके तव्हां ख़रीद कंदो। सो इहो असांजे ज़हन में क्लियर हुजे त हींअर डायनामिक्स जंहिंमें असां ऑपरेट पिया थियूं उहा कहिड़ी क़िस्म जी डायनामिक्स आहे इंफॉर्मेशन एज जे करे ऐं आर्टिफिशियल इंटेलिजेंस जे करे। हींअर चैट जीपीटी अची वई आहे त उन सां हीअ जेका डेमोक्रेसी असां चवंदा आहियूं त माण्हू पंहिंजी मर्ज़ी सां वोट था ॾियनि, को बि माण्हू हाणे पंहिंजी मर्ज़ी सां वोट कोन थो ॾिए। तोड़े जो कैनेडा, अमेरिका या ॿिया यूरोपियन डेवलप्ड कंट्रीज़ आहिनि, उन में बि पब्लिक जेको कुझु ॿुधे थी, जेके पब्लिक पोल्स हलनि था, ही उन मुताबिक़ हर को माण्हू वञी पंहिंजो वोट कास्ट थो करे। सो असल में हींअर त डेमोक्रेसी जो वैल्यू ख़तमु थी वियो आहे। सो इहे आइडियाज़ वरी असां डिस्कस कंदासीं त पोस्ट मॉडर्निज़म में। त हींअर असां जीअं मूं तव्हांखे ॿुधायो त 2000 खां वठी ही सदी 21वीं सदी जेका आहे, सो वी हैव entered into post modernism. सो उन में ॾिसंदासीं त पोइ उन में जमहूरियत जी छा सूरत हाल आहे, उन में इनफ़राद जो छा थियो, उन में पोइ अकुलियत जो छा थियो। जेकर असां चऊं था त हर माण्हू खे अकुलु आहे, सम्झ आहे, उहो पंहिंजे अकुल ऐं सम्झ मुताबिक़ फ़ैसिलो कंदो, पर हाणे सोशल मीडिया जे करे असांजे अकुल ते ताला अची विया। असां त हर उहा शइ फॉलो था कयूं जेका असां ॾिसूं था। सो असां पंहिंजे तरफ़ां त को बि फ़ैसिलो कोन था कयूं। सो इन्हनि शयुनि खां असांखे ख़बरदार हुअणु घुरिजे त जीअं असां पंहिंजे लाइफ जा, पंहिंजे क़ौम जा, पंहिंजे सिंध में पंहिंजे धरती जे लाइ, पंहिंजी क़ौम जे भले लाइ ऐं पंहिंजे शख़्सी भले जे लाइ, पंहिंजे ख़ानदान जे लाइ कहिड़ा फ़ैसिला कयूं, कहिड़ो तरीक़ो इख़्तियार कयूं त जीअं उन में असांजी तरक़ी ऐं ख़ुशहाली मुमकिन थी सघे। सो हाणे हिते मूं इहो कैप्चर कयो आहे त इहो जेको कुझु असां हिन महिल ताईं डिस्कस करे आया आहियूं पोइ हिते ही उन जो तत्व आहे पुठियनि 3-4 लेक्चर्स जो, त कंहिं बि क़ौम जी तरक़ी या उनजी ख़ुशहाली या उनजी तनज़ुली ऐं तबाही, इन्हनि जो दारोमदार कहिड़ियुनि ॻाल्हियुनि ते आहे त ही इन जो असां इन जी इब्तिदा कंदासीं मथां खां। त कंहिं बि क़ौम जी तरक़ी या ख़ुशहाली ऐं तनज़ुली जे लाइ जो दारोमदार हूंदो आहे त वर्ल्ड उन मुआशिरे में, उन क़ौम जा, उन्हनि फ़र्दनि जा दुनिया बाबति ऐं इंसाननि बाबति, ॿी मख़लूक बाबति उन जा नज़रिया कहिड़ा आहिनि, हू छा में बिलीव थो करे, ज़िंदगी मौत जे बारे में उन जा नज़रिया कहिड़ा आहिनि, त उन सां हुनजी नफ़्सियात जुड़ंदी आहे। त जंहिं बि मुआशिरे में जेको वर्ल्ड व्यू हूंदो उन मुताबिक़ उन मुआशिरे जी, उन समाज जी, उन क़ौम जी, उन फ़र्दनि जी नफ़्सियात उन हिसाब सां ठहंदी आहे। ऐं उन नफ़्सियात मां ई वरी उन क़ौम जा समाजी ऐं सकाफ़ती, सोशल ऐं कल्चरल वैल्यूज़ जेके आहिनि उहे ठहंदा आहिनि। त हू कहिड़ियुनि शयुनि खे जो क़दुरु कनि था, कहिड़ियुनि शयुनि खे हू अहमियत ॾियनि था, कहिड़ियुनि शयुनि जी हू क़दुरु नथा कनि, कहिड़ियूं शयूं हुन वटि इम्पॉर्टेंट न आहिनि। सो इहे सोशल ऐं कल्चरल वैल्यूज़ ठहंदा आहिनि असांजी नफ़्सियात मां, ऐं असांजी नफ़्सियात ठहंदी आहे त असां कहिड़नि वर्ल्ड व्यूज़ में यकीन रखूं था। पोइ इन सां छा थींदो आहे, जो समाजी ऐं सकाफ़ती जेके क़दुरु आहिनि उन्हनि मां ख़बर पवंदी आहे छा जी कंहिं बि फ़र्द या क़ौम जे मिज़ाज जी, उनजे रवैयनि जी, उन्हनि जे अहसासनि जी, जज़्बात जी ऐं उन्हनि जे तरजीहुनि जी, त हू कहिड़ियुनि शयूं खे अवलियत ॾियनि था। सो बिहेवियर्स, एटीट्यूड्स, फीलिंग्स, इमोशन्स एंड प्रायोरिटीज़, हाणे इहे जेके आहिनि
जिन्हनि सकाफ़ती क़दुरनि मां ठहंदियूं आहिनि कंहिं बि क़ौम जूं ऐं उन मां पोइ उहे असांजा कंहिं बि क़ौम जो जेको जहिड़ो रवैयो हूंदो जहिड़ो मिज़ाज हूंदो उन कहिड़ी शइ खे तरजीह था ॾियनि उन सां ई डिटरमिन थींदो आहे त उन्हनि अमलनि सां हू कहिड़ियूं शयूं करणु था चाहिनि छा था करणु चाहिनि उनजा रवैया कहिड़ा आहिनि उन सां ई ख़बर पवंदी आहे त उहो क़ौम जो मुस्तक़बिल कहिड़ो आहे छा हू पंहिंजी तरक़ी जी तरफ़ गामज़न आहिनि या तनज़ुली जी तरफ़ गामज़न आहिनि सो इहो इम्पॉर्टेंट शइ आहे त हीउ तव्हांजो हिकिड़ो फ्लो चार्ट आहे त हीउ तव्हां जिन में रखी छॾियो ऐं हीअ शीट तव्हांखे ॾाढो कमु ईंदी फ्यूचर में त तव्हां जेकॾहिं एनालाइज़ था कयो कंहिं मुआशिरे खे पंहिंजे घर खां वठी तव्हां पंहिंजे घर पंहिंजे ॻोठ ऐं पंहिंजे शहर ऐं पूरे ओड़े पाड़े ऐं प्लस तव्हां सॼी सिंध लेवल ते जेकर असां ॾिसूं त असांजी नफ़्सियात जी असांखे ख़बर पइजी वेंदी त असांजो ॻोठ तरक़ी कंदो त छाजे करे कंदो माण्हुनि जा रवैया कहिड़ा आहिनि हिक ॿिए सां जहिड़ा झटा आहिनि कहिड़ियुनि शयुनि खे असां अवल था ॾियूं के दकियानूसी ख़्यालनि खे असां तरजीह था ॾियूं या जेकॾहिं का कम जी शइ आहे त उनखे असां अहमियत था ॾियूं या हिकिड़ियूं बेकार ॻाल्हियूं जेके आहिनि सो उन्हनि ते असां ॾाढो ठेंग टपा ॾियूं था सो इहो आहे असांजो मिज़ाज उहो डिपेंड थो करे असांजे सोशल ऐं समाजी सकाफ़ती क़दुरनि ते ऐं समाजी क़दुर ठहंदा आहिनि नफ़्सियात मां तंहिंजे करे हीअ सॼी क़ौम जी नफ़्सियात जी इकासी कंदा आहिनि वरी वर्ल्ड व्यूज़ सो तंहिंजे करे हीअ जेके अॼु जो जेको मॉडर्न दौरु आहे आर्टिफिशियल इंटेलिजेंस आहे हीअ सोशल मीडिया आहे फेसबुक आहे ट्विटर आहे इहे सभु असांजी नफ़्सियात खे रीड था कनि ऐं हुनजा वॾा डेटा सेंटर्स ठहियल आहिनि तव्हां क्लिक कयो तव्हांखे सॼे क़ौम जी ख़बर पइजी वेंदी त केतिरा माण्हू कहिड़े क़िस्म जो सोशल मीडिया ऐं कहिड़ियूं कहिड़ियूं वेबसाइट ते वञनि था उन्हनि जा एक्शन्स कहिड़ा आहिनि हू हिक ॿिए सां कहिड़ी क़िस्म जी डेटा शेयर था कनि हिक ॿिए सां जुंडा पट कनि था या छा था कनि या हिक ॿिए सां बहितरीन नॉलेज शेयर कनि था या नथा कनि सो इहा हर इंफॉर्मेशन हुन वटि मौजूदु आहे पोइ उन हिसाब सां पोइ इहे कारपोरेशन्स जेके आहिनि पंहिंजा डिसीजन वठंदियूं आहिनि त फलाणी क़ौम सां असां कीअं डील कयूं फलाणी क़ौम जा माण्हू अहिड़े क़िस्म जा आहिनि उन्हनि सां असां ही पॉलिसीज़ जेकॾहिं हलंदासीं त असां उन्हनि सां डील कंदासीं सो इन्हनि सां खां असांखे अवेयर हुअणु घुरिजे बाक़ी इहो तव्हां ज़हन मां ख़ौफ़ हाणे गैर यकीनी ख़तमु करे छॾियो त हिन आर्टिफिशियल इंटेलिजेंस जे करे असांजूं नौकरियूं ख़तमु थींदियूं न इहे नौकरियूं असांजे मुल्क में ख़तमु कोन थींदियूं असांजे मुल्क जा इंडस्ट्रियलाइज़ ई कोन थियो आहे असां वटि इहे साॻिया मौक़िया आहिनि ऐं असांजे लाइ तमामु घणियूं अपॉर्चुनिटीज़ आहिनि सो नेक्स्ट हिकु ॿिनि लेक्चर्स खां पोइ असां वरी उहे मां तव्हांखे ॿुधाईंदुसि असां वटि सिंध में केॾियूं अपॉर्चुनिटीज़ आहिनि केॾा जॉब्स आहिनि उनमें का बि गैर यकीनी जी सूरत हाल कोन्हे का सिर्फ़ु इहो आहे त असांखे पंहिंजी समाजी क़दुरनि खे रीशेप करणो पवंदो असांजे समाजी क़दुरनि खे रीडिफाइन करणो पवंदो असांखे पंहिंजा जेके बि दकियानूसी ॻाल्हियूं आहिनि असांजे मुआशिरे में असांजे सिंध में उहे असांखे ख़तमु करणियूं पवंदियूं ऐं उहे असां तॾहिं ख़तमु कंदासीं जॾहिं असां पंहिंजे नौजवान नस्ल जी बहितर खां बहितर तरबियत कंदासीं ऐं हुन सां नॉलेज शेयर कंदासीं हुनखे सही नमूने सां गाइड कंदासीं हुनजी रहनुमाई कंदासीं पोइ इहो मुमकिन थी सघे थो त जीअं असांजे ईंदड़ नस्ल जो आईंदो ख़ुशहाल ऐं तरक़ी वारो गुज़रे सो उमेद त हीउ तव्हांखे लेक्चर तव्हांखे प्रॉपरली फॉलो कयो हूंदो ऐं ॿियो हिन सां छा थींदो आहे जो हिन मॉडर्न सोसाइटी में जे करे जेके पोस्ट मॉडर्निज़म जा जेके इफेक्ट आहिनि उहे थर्ड वर्ल्ड कंट्रीज़ ते ईंदा आहिनि उहे कीअं ईंदा आहिनि त उहो वरी असां अलॻि हिकिड़ो लेक्चर ठाहींदासीं हाइपर कैपिटलिज़म हुनखे चइबो आहे ऐं उन हाइपर कैपिटलिज़म में असांजी जेके थर्ड वर्ल्ड कंट्रीज़ आहिनि उन्हनि ते कहिड़ो उन्हनि जो इम्पैक्ट थो पवे सो इहो वरी पोइ असां बाद में कंदासीं सो हाणे हिते हिनखे ख़तमु था कयूंसि लेक्चर खे ऐं पाण पोइ मिलंदासीं लेक्चर नंबर 12 में